अस्सलाम वालेकुम, मैं हूँ आबिद दंदलीब। नाजरीन, बहुत बड़ी खबर के इस आलम में भी तहरीक इंसाफ के अंदर बड़े बड़े लोग शामिल हो रहे हैं। ये खबर एक ऐसी खबर है जिसके ऊपर शायद आप लोगों को यकीन नहीं आएगा कि एक ऐसे वक्त में तहरीक इंसाफ के अंदर लोग शामिल हो रहे हैं, और आम लोग नहीं, बड़े बड़े नामी गिरामी लोग और बड़े ऐसे ऐसे इलाकों से जहाँ का आप शायद तसव्वुर भी नहीं कर सकते लोग इमरान खान के साथ शामिल हो रहे हैं। जिन लोगों को ये बताया जाता है कि इमरान खान का तो कोई मुस्तकबिल नहीं है, इमरान खान के तो नाम के ऊपर जो है वो कांटा लग गया हुआ है, तो आप इमरान खान के साथ क्या करेंगे। लेकिन उसके बावजूद आज तहरीक इंसाफ के अंदर बड़े नामी गिरामी लोग जो है वो शामिल हुए हैं। इसके ऊपर बात करेंगे, इमरान खान के खिताब को क्यों डिले किया गया इसके ऊपर भी बात करेंगे। और इससे भी बढ़ के इलेक्शन की तारीख आ गई है और जो हुकूमत की इत्तेहादी जमातें हैं उनके अंदर बहुत सख्त एतराज़ और बहुत सख्त तहफ़्फ़ुज़ात पाए जाते हैं इलेक्शन के ऊपर। पहले आपको मैं बताऊं कि जो खबर आई जिसने सबको चौंका दिया, वो खबर थी कि इस आलम में इस वक्त में भी जुल्म के पहाड़ तोड़कर लोगों को तहरीक इंसाफ छोड़ने की जो कोशिशें हैं वो इस वक्त नाकाम हो गई हुई हैं। और सिंध और खैबर पख्तूनख्वा से बड़ी सियासी और समाजी शख्सियात आज आप बाज़ाब्ता तौर पर तहरीक इंसाफ के अंदर शामिल हुई हैं। खैरपुर सिंध से पीर अफरानीपुर पीर नियाज हुसैन जिलानी ने तहरीक इंसाफ में शमूलियत का बाज़ाब्ता ऐलान किया है। याद रखें कि सिंध जहां आज भी 70 बरस बाद भी भुट्टो जिंदा है, पता नहीं अगले कितने 100 साल तक भुट्टो जिंदा रहेगा, और जहां पे जो निशान इबरत बनाया गया तहरीक इंसाफ की जो अपोजिशन लीडर थे, जो हलीम आदिल शेख थे, जो तहरीक इंसाफ के बाकी कारकुन थे, उनके साथ जो जुल्म और ज्यादती की गई जो इस वक्त तक जारी है, लेकिन उसके बावजूद भी ये बड़े मुहज़्ज़ब लोग हैं, बड़े ख़ानदानी लोग हैं, ये तहरीक इंसाफ के अंदर शामिल हो रहे हैं। जिनका अपना एक पूरा वहाँ पे हल्का अकीदत है, वो आज तहरीक इंसाफ के अंदर शामिल हो रहे हैं। फिर खैबर पख्तूनख्वा से हारून लिगारी भी पाकिस्तान तहरीक इंसाफ का हिस्सा बन गए। दोनों शख्सियात की चेयरमैन तहरीक इंसाफ के साथ खुसूसी मुलाकात हुई है। पीर नियाज हुसैन जिलानी साबिक वज़ीर आला सिंध कायम अली शाह की दुख्तर को शिकस्त देकर खैरपुर के जिला नाज़िम मुंतखब हुए। हारून लिगारी का ताल्लुक खैबर पख्तूनख्वा से साबिक वफाकी वजीर परवेज खट्टक के हल्के से है। आप ये देखें कि परवेज खट्टक जिसने इमरान खान के मुकाबले आने की कोशिश की, उसका पहले उसको सगा भाई और अब उसके हल्के के लोग जिन्होंने आज तक परवेज खट्टक को कबूल नहीं किया था, अब उन्होंने देखा कि परवेज खट्टक जैसा शख्स ऊपर से बाहर निकला है, तो अब आहिस्ता आहिस्ता उन लोगों को भी तहरीक इंसाफ ज्वाइन करने का मौका मिला है। दोनों शख्सियात का पाकिस्तान तहरीक इंसाफ की क़यादत चेयरमैन इमरान खान की कानून की हुक्मरानी और हकीकी आज़ादी के फ़लसफ़े पर मुकम्मल एतमाद और इजहार। दोनों शख्सियात की मुल्क में इंसानी हुकूक की बदतरीन खिलाफ वर्जियों और जमहूरी इक़दार के कत्लेआम की शदीद मज़म्मत। दोनों शख्सियात का अपने साथियों समेत तहरीक इंसाफ के पैगाम और मंशूर को आवाम में रासख करने के लिए अज़म, और मरकज़ी सेक्रेटरी इत्तलात पाकिस्तान तहरीक इंसाफ इस पूरे प्रोसेस में इसको उन्होंने फैसिलिटेट किया, वो मौजूद थे। और चेयरमैन तहरीक इंसाफ ने पीर रानीपुर और नियाज हुसैन जिलानी और हारून लिगारी साहब का पाकिस्तान तहरीक इंसाफ के अंदर शमूलियत पे उनका शुक्रिया भी अदा किया। आप लोगों के लिए शायद एक लम्हे ये एक आम भी खबर हो, एक आम सी खबर हो, लेकिन आप ये देखें कि ये वो लोग हैं जिनका अपना एक कद काठ है। अगर वो लोग ये समझते हैं इस वक्त मुस्तकबिल तहरीक इंसाफ के आवाम तहरीक इंसाफ के साथ खड़ी है, और वो जो बातिल कुव्वतें उनको इनकार किया जा रहा है, हुकूमत को इनकार किया जा रहा है, नून लीग को इनकार किया जा रहा है, पीपल्स पार्टी के गढ़ से लोग तहरीक इंसाफ के अंदर शामिल हो रहे हैं, तो ये एक बहुत बड़ी डेवलपमेंट है। ये उन तमाम लोगों के लिए एक हौसला है, एक उम्मीद की किरण है, जो ये सोचते हैं कि तहरीक इंसाफ का मुस्तकबिल जो है वो बिल्कुल तारीख हो गया है। अब ज़रा बात करते हैं इलेक्शन कमीशन की। नाज़रीन, इलेक्शन कमीशन ने एक बयान में कहा है कि असम्बलियाँ अगर 12 अगस्त को तहलील हो जाती हैं तो 11 अक्टूबर तक इलेक्शन करवा दिए जाएंगे। और इलेक्शन कमीशन ने कहा है कि 90 रोज़ में इंतखाबात हो जाएंगे, और उन्होंने ये कहा कि आइंदा इंतखाबात के मुतल्लिक जो है वो उन्होंने कुछ ब्रीफिंग भी दी साफ़ियों को, लेकिन बहुत सारे ऐसे सवालात हैं जो इलेक्शन कमीशन आज भी एड्रेस करने से डर रहे। सबसे बड़ा सवाल ये है कि क्या वाकई इंतखाबात होंगे। उससे भी बड़ा सवाल ये है कि इंतखाबात अगर होने तो क्यों जो यूरोपीय यूनियन के जो बाकी मुबस्सर मिशन आते हैं, जो इंटरनेशनल जो ऑर्गेनाइजेशंस हैं, जो इंटरनेशनल मीडिया आउटलेट्स हैं, उनसे वाबस्तगान जो सहाफ़ी होते हैं जो पाकिस्तान के अंदर आते हैं, उनको पाकिस्तान के अंदर आने के लिए अब एनओसी क्यों मांगी जा रही है। ये भी सवाल जो है वो मामले को मज़ीद पेचीदा कर रहा है। और उन्होंने ये भी कहा कि
پولیٹیکل فائنینس IMF جو ہے وہ 6 اداروں سے معلومات حاصل کرے گا اور FBR اسٹیٹ بینک اور نادرا اس سے جو تمام جو لوگ ہیں ان کی سکروٹنی کا عمل جو ہے وہ مکمل ہوگا. اور پھر انہوں نے کہا جی کہ ہم جو حلقہ بندیوں کا معاملہ ہے وہ 2017 اور 18 اور 22 کے درمیان جو ہے حلقہ بندیاں ہوئی ہیں اسی کے اوپر جو ہے وہ الیکشن ہوں گے. اچھا اب جو ایشو آ رہا ہے ایشو بڑا عجیب ہے. ایشو یہ ہے جی ناظرین کہ جو MQM تھی MQM نے یہ اعتراض اٹھایا. انہوں نے کہا جی کہ ہم اس الیکشن کا بائیک آؤٹ کریں گے, ہمیں نئی حلقہ بندیاں چاہیے. ممکن ہے یہ بھی کوئی سازش ہو, ممکن ہے MQM بھی کسی کے ہاتھ میں کھیل رہی ہو اور یہ اب انہوں نے یہ شور مچانا شروع کر دیا ہے کہ ہمیں جو الیکشن چاہیے وہ نئی مردم شماری کے مطابق یا نئی حلقہ بندیوں کے مطابق چاہیے. تو اب ذرائع یہ چیز بھی بتا رہے ہیں کہ حکومت کا نئی مردم شماری کی منظوری اور نوٹیفیکیشن کے اجرا کے اوپر غور ہے اور اس پروسیس میں الیکشن ممکن ہے 3 سے 4 ماہ تک مؤخر ہو جائیں اور نئی جو مردم شماری ہے اس کی جو منظوری ہے وہ CCI سے لی جائے گی اور CCI سے لی جائے گی اور CCI جو ہے کونسل آف کامن انٹرسٹ اس کا 25 جولائی کو جو ہے وہ ممکن ہے اجلاس بھی بلایا جائے. اور اس ضمن میں جو MQM پاکستان ہے اس نے یہ کہا تھا کہ ہم ان الیکشنز کو قبول نہیں کریں گے, ان کے ریزلٹس کو قبول نہیں کریں گے. بے شک 4 سے 5 ماہ بھی لگ جائیں لیکن الیکشن جو ہے وہ نئی حلقہ بندیوں کے تحت ہونے چاہیے. اب ذرا بات کرتے ہیں عمران خان صاحب کے خطاب کے اوپر. آپ کو پتہ ہے کہ عمران خان صاحب کا جو خطاب ہے وہ 8:30 بجے ہونا تھا لیکن وہ 8:30 بجے کیوں نہیں ہوا؟ کچھ ایسے ایشوز ہیں, کچھ تکنیکی ایشوز بھی ہیں. کبھی کبھی آپ کو پتہ ہے کہ زمان پارک کے ایریے کا نیٹ بند کر دیا جاتا ہے, کبھی بجلی بند کر دی جاتی ہے, اور بھی کچھ ایشوز ہیں ایک جگہ خان صاحب کے حوالے سے. خیر اس کے اوپر بات تھوڑی لمبی ہو جائے گی. بہرحال خان صاحب جو ہے وہ جی خطاب کریں گے. میں صرف اتنا کہوں گا کہ خطاب ان کا 1 گھنٹہ لیٹ ہو سکتا ہے, 1.5 گھنٹہ لیٹ ہو سکتا ہے. خطاب ان کا آج ہوگا یہ میں آپ کو شور کر رہا ہوں. اس وقت جب میں آپ سے بات کر رہا ہوں تقریباً یہ خطاب کا ٹائم تھا لیکن خطاب ان کا نہیں ہوا. جب معلوم کیا گیا تو پتہ چلا کہ ان کا خطاب آج ہوگا لیکن کچھ ایشوز ہیں, وہ ایشوز ریزالو کر کے خطاب ان کا آج آن ایئر ہوگا. اب کچھ لوگوں کو مرچیں ضرور لگی ہوئی, میں نے آپ کو پہلے کہا تھا, بڑی ایفرٹس بھی ہوئیں. ممکن ہے خان صاحب اس چیز کا ذکر بھی کریں اور آج وہ تمام جو کردار ہیں ان کو انہوں نے بے نقاب کرنے کا اس میں فیصلہ کیا ہوا اور وہ آپ دیکھیں گے ایک ایک کردار اس کے اندر سامنے آئے گا. اور جو اس وقت 1 سائیڈڈ ٹریفک چل رہی ہے, جو آج آپ نے کچھ ایونٹس بھی دیکھے جیسے توشہ خانہ کے اندر جو ہے وہ عمران خان کی عدم موجودگی میں گواہوں کا ایک پورا سلسلہ شروع ہو گیا. اس کے علاوہ اب جو بڑے بڑے فیصلے کیے جا رہے ہیں, دوسری طرف حکومت کے بھی ہاتھ پاؤں پھولے ہوئے ہیں ناظرین. حکومت کے پاس ان کے کریڈٹ پہ کچھ نہیں ہے. نواز شریف ان سے نالاں ہے کہ یار میرے لیے سب سے اچھا موقع یہ تھا کہ آپ میری ایفرٹ کرتے, میں آ جاتا اپنی حکومت کے اندر, چیزیں میری سیٹ ہو سکتی تھی, لیکن آپ اپنے نمبر بڑھانے کے چکروں میں لگے رہے, آپ نے میرے لیے کچھ نہیں کیا. ادھر سے پیپلز پارٹی یہ چاہتی ہے کہ نواز شریف پاکستان کے اندر نہ آئے اور بڑی کھچڑی پکی ہوئی ہے. اور MQM جو ہے ان کو پتہ نہیں کس نے چابی دے دی. اب وہ یہ کہتے ہیں کہ ہمیں نئی حلقہ بندیاں چاہیے, نئی مردم شماری کے نتائج چاہیے, ورنہ ہم نتائج کو قبول نہیں کریں گے. کوئی اتنی راکٹ سائنس نہیں ہے. اور MQM کا آپ کو پتا ہے کہ حلقہ اثر کتنا ہے, صرف کراچی کی حد تک ہے. تو کراچی کی حد تک 4 سیٹیں ہو جائیں گی اوپر نیچے, لیکن اس کی بنیاد کے اوپر پورے پاکستان کے الیکشن کو ڈیلے کرنا, یہاں کچھ بھی ہو سکتا ہے. آپ کو پتہ ہے یہ پاکستان ہے. اجازت دیجیے, اپنا خیال رکھیے گا. خدا حافظ.